जाना लगा रहेगा, दुख जाएगा, सुख आएगा। करेगा जो भी भलाई के काम, उसका ही नाम रह जाएगा। देख हेमा, मेरा यो सूट पसंद है, बढ़िया है ना? इस फोन में बड़ी रही है, ले चा। माँ, तू तो चाली आई, मन्ने नू कही थी मेरे ती कॉफी बना दिए। कॉफी भी बनन लाग रही है सविता। घणे बहाने ना लगाया करे, न्यू कह दे ना काम करण ने जी कोनी करदा, अलकसी। ना माँ, सच में चढ़ा राखी है मन्ने गैस पे। चढ़ा राखी है तन्ने। जी तो अगली का करता ए कोनी माँ काम करण का, अर बहाने आगे तै आगे तैयार रख। अरे चा बना राखी है, इसमें को दूध ने, को चीनी ने, हैं? माँ, पाणी की तो मन्ने घूंट भी ना गेरी, दूध में चीनी पत्ती उबाली है। इकी शकल देख के कोई कह दे अक दूध में पत्ती गेर राखी है। के बात, दूध भी तेरे बाप के घर तै आवे के, जो वो भी देख देख के बरतेगी तू? मेरा जी तो इसा करे इसका मुंह पर मारूं बगा के या चा। सविता, बोलना सीख ले, तेरी भाभी हूँ मैं, नू बात करेगी के मेरे तै? बेरा मन्ने भाभी है, घणी जबान ना लड़ा मेरी गेला, समझ गई? पकड़ इन्ने, पी लिए तू ए। जमा ए बेशरम हो रही सै। तेरे घर तै आवे सै के चीनी पत्ती? इन्ने ढंग की बना ले माड़ी, ना चूल्हा पे भून दूंगी मुंह तेरा। कर तो नुए रही है, जणु तो इका बाप पे गिरवा के जाता हमारे घर में राशन। शर्म कोनी आंदी कती ए। हाँ। के बात होगी? उदास क्यां तै? उदास ना हूँ तो और के करूँ? माँ का थमने बेरा ही है, बहाना टोही जा है मेरे पै ताने मारण का। भगवान ने दो कान क्यां तै दे राखे हैं, एक सुणन खातर अर एक बाहर काढण खातर। इस तै सुण्या कर, इस तै काढ दिया कर। कितनी बातां ने कान में तै काढूं मैं? एक ने, दो ने, चार ने। माँ तो सारा दिन लागी रहे है। इब भी चा की घूंट बना के दे के आई थी मैं, मन्ने चीनी ज्यादा ना गेरी, मखा माँ के शुगर की शिकायत सै। तो फिर माँ ने बता देंदी, क्यों भड़क लिया कर तू इतनी? के बता देंदी? माँ अर सविता दोनों मेरी सुणे है के? एक बार सविता लागी, दूध कोनी गेर राख्या, तेरे बाप के घर तै दूध आवे के? नू कौन बात करे कर अपनी भाभी तै? अर मेरे घर क्यां ती जाण की किसने कही है? जो कहना सुणना है मेरे ती कह ल्यो। मानूं तेरी गलती कोनी, लेकिन के करां, माँ का रोब ए इसा है कि मैं कह कोनी सकदे, बोल दे मुंह पर मेरा मारे है। तो गलत बात है नहीं ये, बालक कोनी रह रहे हम। चल, बात करूंगा मैं बाबू तै, के कहवै है के नहीं, फिर बताऊंगा तन्ने। कर लियो, तो रोज का यो ही काम रह रहा है, सुख का एक भी दिन कोनी जांदा इस घर में। कोई बात ना स्याणी, राम देखण लाग रहा है, दुख की घड़ी तै सुख की घड़ी आया करे। अर नू सोच ले, माँ है, किमे कह भी कोनी सकदी। ठीक है, सोच राखिए, थोड़ी देर मन्ने एकली छोड़ दे। ठीक सै। इस मुंह के भी किमे लगा लिया रे, सारी हाण मेरी बेइज्जती करावे, गली में 70 आदमी मिलेंगे। सुबह का टाइम हो रहा, पूरा दिन तो कोनी लिकड़ा होगा। और बाबू ने देख के करण लाग रहा है। बाबू। किसी है गाड़ी? गाड़ी किसकी है बाबू या? अपनी सै और किसकी सै, लेके आया हूँ। तो बाबू तन्ने जिक्र भी कोनी करया, बता तो दे यार, यो ल्याऊँ हूँ, और कोई सी ले आवां यार, इसमें के काढांगे आप ही? अरे बढ़िया है, सप्लाई के काम आवैगी या, और किमे काम धंधा तन्ने करणा सै कोन्या, ये गाड़ी गाड़ी चलाणी आवै सै। ऐसा कौन सा बिजनेस छिड़ रहा है बाबू, जिसकी तुम सप्लाई करदे हांडोगे? ये फैक्ट्री में बात करी सै मन्ने, या गाड़ी लाग जाएगी उड़ै 25,000 रुपये महीने में। बाबू। किते कोनी लागे बाबू, ये फैक्ट्री आले ना नुई लारे लप्पे दे दे है। पक्की बात कर रखी सै मन्ने, एग्रीमेंट साइन कर आया सूं, ना मैं क्यां ती ल्याऊं था। ये एग्रीमेंट खिंडदे हांडेंगे रोड़ा पे, और 2 महीने लगाओगे, पाछे घर तै किस्त पाड़नी पड़ेंगी। ठीक सै बाबू, लिया है तो के कर सकां? फिर कै दिन तेरी बाट देखूंगा भाई, ठाली पड़े पड़े कितना होगा? तो कोशिश करण लाग रहा था, मिल जाए यार नौकरी, पर यो के धंधा चुन्या? खुद का काम तो खुद का ही होया करे, किते नौकरी लाग रे, 10-15 हजार की नौकरी मिल लेगी तन्ने, क्यों इतना फालतू पढ़ना रहा? खुद के काम ने तो बाबू तन्ने बड़ा इसकी मिल खुलवा दी उरे। सारा दिन गाड़ी गेला गाड़ी होंदा रहेगा, ना किमे खाण का ना पीण का। एक काम कोई छोटा बड्डा ना होया रे, काम तो काम होया करे। और फिर हफ्ते में दो छुट्टी मिलेंगी, शनिवार इतवार ने, उस दिन अपनी बुकिंग मार लिए भाई, कोई मर खप ज्या, के ना हरिद्वार जाणा हो, दो पैसा रोजगार हो जाए बेटा। सही सै बाबू, इसतै अच्छा तो ना गाड़ी ले आंदे, ठीक, टोर भी बणदी अर काम भी नी करदा उसतै, लेकिन थम कौन समझावै दोनों के दोनों को, थम तो दोनों ही बावले हो रे। बावली तो तू हो रही है, एकली टोर में के धरी सै? बता, ये बाहर गाड़ी ला खड़ी कर दे, 20-25 हजार की किस्त बंध है, 6000 की किस्त सही की, पाड़ देगा आराम तै। ठीक सै, देखां बाबू, करांगे किमे तो। तब ना करो बेटा, आखिर मुंडा सा दिखे, मन्नै मारना पड़ेगा। के बात है? दिखी कोनी तन्नै वा? डोली पै का कूदण नै हो रह्या, शर्म आवै के मैं? सारी हाण उल्टी ना सोच्या कर, बांदर आवैं आड़ै तै, न्यू सोचो तो झाड़ झूड़ ला द्यूं। बांदरा का नाम क्यों ले है? न्यू कह दे मन्नै वा बांदरी को दिखी ना, लाल मुंह आली। तेरा बेईमाना कोन जा, तू कोनी सुधर सकदी। अर अगले सुण लेंगे ना, तेरे भी लठ मारेंगे। मैं तो सुधर रही हूँ, तेरी आदत सुधार ले, आड़ै झाड़ ना लगावै, थोड़ी नीची कर ले डोली, जो कूद जा। बाबू, बात करनी थारे तै। बोल भाई। माँ नै समझाओ ना, सारी हाण मधु के गेली पड़ी रह है। भाई, तेरी माँ का नाम लेंदी तो मेरे जुकाम हो गया। अर के मधु की कह है तू, मेरे पीछे पड़ी रह है। के सिखाया भाई उस बहू नै तेरे ती? गोली मार दी मन्नै उसकै। गोली मारण पर का काम माँ, तेरै शुगर थी जब चीनी कोनी गेरी, तन्नै उसती सुणा दी। अच्छा, मेरै शुगर बणा दी, अर गलती वा कर रही। अच्छी बात करै माँ, डॉक्टर नै बणाई शुगर, उसनै थोड़ी। फिर थोड़ी बहुत ए तो सै, उसमें मैं मीठा खाणा छोड़ दूं? मार द्यो मन्नै जमा। भाई, मर तो अपणी आएगी। काल एक चम्मच फालतू पड़गी तो बहू के पीछे नू पड़ रही थी, मन्नै मारैगी या मीठा खुआ के, अर आज कम पड़गी तो दूसरी बड़ नू कह। थारी सलाह के है, मन्नै न्यू बता द्यो सारे की। म्हारी सलाह तो ठीक सै, तेरा दिमाग ठीक कोनी। मेरा तो दिमाग सही सै, बावली कोन्या मैं, अर ना बोळे कुत्ते नै खा राखी। ढंग तै रह लो थोड़े। माँ, हम तो ढंग तै रहां हां। तो तू क्यों मात ले भाई उसकी? उसनै कोनी समझांदा तू? ना तो छोरी ती कॉफी बणाई उसनै, अर मेरे ती चाह बणा के ल्याई, दूध भी ना गेर राख्या उसमें। इस बात का एक ए समाधान है, जितना हो सके इसतै दूर रहा करो। दूर रहो है, पाछै नू कहेगी, मैं एकली पटक दी। अरे जरूरी है। हाँ, ये शिक्षा दिए, बुढंगड़े, शर्म लिहाज कोनी तेरै, कड़ै जागा जा। असल बात तो या सै, तन्नै तो दिखै सै पड़ोसण, जब डोलिया पै कूदण हो रह्या है, मेरी जरूरत कोनी इबे। बेलिहाज हो रहे हैं कति बाप बेटा, साबत कुणबा एक हो रह्या है। नू सोचां मर जा या कट जा रांद इसकी। भाई, तन्नै एक बात सुणी है, जड़ै इंसान की नी चालै ना, उड़ै तो चाल पड़ै। जाएगा। लुगाई के ढाळ मुंह लकोंदा हांडे जा तू। इब देख लिया तो चाल पड़ै। गेर के गोड्डे नीचे फोड़ दूंगी तन्नै। ताऊ। हाँ भाई। राम राम। राम राम। हजार एक रुपये देओ ना। रुपये कोनी भाई मेरे पास। ताऊ, झूठ बोलै है, मेरी ताई नाटै है। तेरी ताई क्यों नाटेगी, जब पीसे हैं कोनी? देख, आदमी का चेहरा तो बेरा पड़ जाया करै। तेरी घर में चलदी कोनी, तन्नै समझे कोनी रही मेरी ताई, घर में इंसान है कोनी। तेरी बात बड्डी कर लूं, घर में लुगाइयां की चाल्या करै, अर जिद्दे घर बस्या करै। तो या बात कहंदे तन्नै शर्म कोनी आंदी? धोती खंडका आळा माणस सै, बाहर तो तू पंचायत में बीच में बैठै कुर्सी घाल के, अर घर नै तेरै लुगाई की चालै। अरे के बात है, रुपया नाट ग्या तो नू बेइज्जती करेगा के तू? बेइज्जती कोनी, बात सही कही है, ठीक सै, छो तो उठेगा इब तेरै। कोन देंदा भाई, तन्नै पहले रुपये दे दिए मेरे। ओ, पहले मेरी ताई ती दे गया था, इब नहीं बताओ तो मैं के करूं? फिर उसने तो जिक्रा कोन करया कदे। अरे ताऊ, वा तेरे आगे बतावैगी, तन्नै तो किम्मे कोनी समझदी वा। वा खाट पे बैठी हो ना, तू नीचे धरती में बैठा, वा बराबर में भी कोनी बैठ सकदा। तन्नै कद देख लिया रे? बोले, परसों आंगण में तो हम बैठे थे। संदीप, यो जिक्र किते ना करिए, देख बेइज्जती हो जाएगी। फिर 1000 रुपये दे दे। इब तो सैं कोनी, किसे पै ल्याके दे दूंगा सांझ नै। ले दे, मन्नै जरूरत सै। ठीक सै। नहीं, देख ले, मेरे तो 20 रुपये लगेंगे, चौकीदार नै गवा देगा। मान जा यार, हाथ जुड़वा ले तू, मैं दे दूंगा सांझ नै पीसे। फिर इतना क्या डरया करै? रोटी खाणी है भाई। कितने दिन हो गए कह रही मेरी दवाई ला दो, दवाई नहीं दे सकते ला का। अरे आड़ आली दवाई देख तो ली, तन्नै भैणी दिखा के ल्याऊंगा, इनकी कोन लागदी गाम आळां के तेरे। के बेरा कौन सा तो वो दिन आवेगा जिस दिन तुम मुझे भ्याणी लेके जाओगे और मेरी फिर तुम दवाई लेके आओगे। अच्छा, तो इसी बात करै, कदे ले गया ना हो। अरे आई हफ्ते लेके जाऊं यार, क्यों मेरी माटी पीटै जमा ए तू? मैं तो किते माटी ना पीटदी। ये देख लो पीछे, इस मोटरसाइकिल को उरै खड़ी करो अंदर ला के, थारे पे बाहर भी खड़ी करी जा सकै है। बाहर बाबू नै वो ढमढमा खड़्या कर दिया रे, जगह तो कोनी, चाहे इसनै खड़्या कर ल्यो और चाहे वो टेम्पू कर ल्यो। जगह तो अपने आप बण जा अगर जो इंसान बनाना चाहे तो। ठीक सै, तू छोह में क्यां तै हो री, नू बता नै। छोह में ना हो रही मैं, मैं थारे तै बात करणा चाहूँ हूँ किमे। बोल। तन्नै बेरा अपणे पै यो एक कमरा अर बाहर बरंडा, इसमें कद तक पूरा पटैगा? अर तो स्याणी, अच्छे दिन भी आवैंगे, सारी हाण यो कोनी रहवै, अर अपणी भी कोठी होगी, तू चिंता ना करै। कोठी होवै कोनी गी, वा बणाणी पड़ेगी, ठीक? अर वा कोठी बणाण वास्तै हमनै कोशिश करणी पड़ेगी। अब पूछ किस तरह? तैं बता दे फेर किस तरह? बुआ कै किसे चीज की कमी कोनी, पूरी ऐश तै रहवै वा। तो अगली का ब्योंत सै, किल्ले आवैं हैं अर जमींदारा ठाडा। मेंटल पल्लै पड़ रहा है। मेरा कहणे का मतलब यो है, अगर बाबू ओड़ै जाके थोड़ा बहुत हिस्सा मांग ले, तो किमे बात बण सकै है। मन्नै लागै तू पागल हो ली, अक तेरा दिमाग चल्या गया, किसी बात करै यार। अरे बुआ का हक तो आड़ै आली जमीन में है, अपणा हक उसमें थोड़ी है। अरे बुआ ना सारी बात बाबू की मानै है, जे बाबू एक बार कह देगा ना, तो वा क्यां तै नाटेगी? तू के कह स्याणी, मेरे तो तेरी बात पल्लै पड़ी कोनी। अर वो बाबू रहा, अर वा बुआ रही, कर ले बात। ठीक सै, तेरे बस का तो कुछ कोनी, मैं अपणे आप कर लूंगी बात। ठीक सै, मन्नै तो तू रोटी ल्या दे, वो बाबू नै दो बुकिंग ले राखी है, अगले टेम पै ना पूंच्या ना, सत्तर सुणावैंगे। रोटी तो मैं ला दूंगी, लेकिन मन्नै कह दिया, काल नै मन्नै डॉक्टर कै लेके चला जाइए, नहीं तो ऐसे फुलके खुआऊंगी। और भाई, किस तरह आणा होया? ए बेबे, आड़ै आया था भैंस लेण खातर। मैं कहा ले पिंकी धोरै भी आऊं सूं, हाल चाल बूझ आऊंगा। ठीक करया भाई, यो काम तो तन्नै। मेरा भी कई दिन हो गए जी सा उठ रहा था, पर जाण ना पाई। तू कड़ै याद करै सै, ना कदे फोन करती ना और किमे। अरे या छोरी कद आई हॉस्टल में तै? अरे या इब बुलाई थी, महीना को होया है। छोड़ दे पाड़ गेरया कुर्ता, तू तो आप निकम्मी। फेर इसका के जी लाग रहा होगा आड़ै? हाँ मामा, उल्टी जाऊंगी मैं तो इब अगले हफ्ते। देख्या? छुट्टी पड़ रही थी, जद लेके आए थे। एक बार बाळक नै शहर में भेज दो, वो शहर का बण के रह जा सै। शहर की बात कोनी मामा, पढ़ाई भी तो चाल रही है, पढ़ाई थोड़ी छोड़ी जागी। पढ़ाई तो ठीक चाल रही होगी तेरी? हाँ, सही चाल रही है। देख ले, तेरी माँ तो कती ठाठ ले रही सै। सही कहा भाई, मौज की जगह तो थमनै ब्याही थी मैं, अर कती ठाठ करूँ हूँ, खाट पर बैठी ऑर्डर चलाऊँ हूँ। मन्नै तो कोई न्यू भी नी कहंदा अक पाणी पी के तू गिलास धर दे नीचे। ठीक सै, जब काम करणा के तेरे हिस्से लिख राख्या सै, अपणी पूरी चौधर तै रह्या कर। और के भाई, फुल चौधर है अपणी तो आड़ै, किसे की लेण की टेंशन न देण की टेंशन, अपणा आप करै हैं, खावां हां और मौज मारां हां जमा। सही। और बोलै तो टेटुआ में दे दूं गूठा। हाँ, दबणा कहती सै। हाँ। बढ़िया सै। मैं दबण आली दिखूं तन्नै, बावळा हो रह्या? ना, दब्बा तो कोन्या। हाँ, मैं सांस कै गेल दाब दूं नै। के बात मामा, घणे दिन में आए इस बार तो थम। के करूँ बेटा, टाइम ना लाग पांता। अर फेर के मैं गाड़ी ले आया था एक, ये फैक्ट्री में लगाई सै। अच्छा, देखो। लिया के? ले आया सूं। फिर तो पार्टी भी ना दी मामा नै, गाड़ी ले आए। तू पार्टी नै रोवै सै, मिठाई का डब्बा भी ना ल्याया। इतना कंजूस कद तै हो गया भाई तू? सब किमे तेरा ए ना सै, पता ना ब्योंत का बेरा सै जिसा सै मेरा। न्यू दो पैसा गुजारा हो जाएगा, दो पैसा धंधा हो जाएगा छोरे का। चलो बढ़िया है भाई, बहुत अच्छी बात सै। अर तू क्यों चिंता कर रहा, तेरी बेबे बैठी। ये चिंता तो हो जा सै, किस्मत कदे तै खराब सै। इतने काम धंधे करके देख लिए, किसे में भी सक्सेस ना होया भाई। भाई तू ए खोटे लिखवा के ल्या रहा है, तेरी भाण की तो भतेरी बढ़िया किस्मत सै। ये खोटे भी जब लाग गए, जब वा घर आली गुजर गई ना, पहलां सारे क्याहें की मौज रहा करती। अरे इसके बीमारी पे भी घणे लागे भाई। तन्नै उस टाइम पे बहुत सहारा लगाया बेबे, देख तेरा यो एहसान जिंदगी भर नहीं भूलूं मैं। ना भाई, भाण भाइयां का किसने बांट्या? एहसान के हो? कह दी थी के चा चू की? वा के सै इसी भली, सुण लेगी। जा, कह दे ना चा की घूंट बणा देगी, न्यू कह मेरा मामा आ रहा है। कोडाणा हो गया इसनै, अर किमे खाण पीण का भी मंगा लिए। और बोलै तो मन्नै बताइए। ईब तीतर पाँच ए ना बळी है। सिल्ले पड़े हैं गोस्टे। तो सिल्ले तो पहले देख्या करणा है। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, थमनै एक बात का बेरा है, मामा आया था। मन्नै के बेरा, मेरे तै तो मिलके भी ना गया। तेरे तै क्यां तै मिलके जाता, जिस तै जरूरत थी उस तै मिल गया। मतलब, मैं समझा कोनी। रपिये लेके गया म्हां पै। रपिये लेके गया, क्यां के? मन्नै के बेरा, न्यू ए कह था गाड़ी की किस्त देणी है और क्यां में जरूरत सै। और आज आज नहीं, मन्नै तो कई बै न्यू ए रपिये ले जांदा देख लिया। फिर तो बतावै कोनी, तन्नै आज बड़ी बता दी। तो तू ध्यान राख्या कर ना, घर में के चाल रहा, के नहीं चाल रहा, कितनी बात बताऊंगी मैं। अरे इब बता दी, इब कर लो के करोगे, थम कमा कमा के बावळे हो लो, और माँ अपणे पीहर में उड़ाई जागी उन्नै। यो तो माँ गलत करण लाग रही है, इब कह भी कोनी सकदे उसनै। क्यों कोनी कह सकदे? कहो कि न्यारे हो जाओ अपणे। नाम भी ना ले दिए न्यारे होण का, नी पाड़ के सुखा देगी। इसका मतलब तो वाए रहगी। वाए रहगी, आज तक कोई बोल्या उसके स्यामी? मेरा बाप ए कोनी बोलता। तो आवाज उठाणी पड़ेगी, नहीं तो ढो देगी वा सारे घर नै। आपां कित बड़ांगे, काल नै बाळक सीळक भी होंगे, वे क्यां के लागेंगे? ठीक सै, करांगे बात, करांगे इसका सॉल्यूशन किमे। करणा पड़ेगा, जब ए काम चलेगा। अरे आगी बूंद इस इन्हें भीतर धर दे। धरूं हूँ। रजनी बेटा। हाँ बाबू। के करण लाग रही है? किमे ना, लत्ते धोए हैं। अच्छा, मैं नू कहूँ था, 5000 रुपये ल्याके नहीं धरे थे मन्नै, वे दे दे मन्नै, जरूरत पड़ रही है। वे तो मन्नै खर्च कर दिए बाबू, आप और ले आओ। खर्च कर दिए? मैं और कित तै ल्याऊँ ये? जित तै ये आए थे। समझदार हो बाबू तम, थारे ते बताने की जरूरत पड़ेगी? ए बेटा, रोज रोज रुपये मांग के ल्याणा अच्छी बात कोन्या। तो मैं भी तो वाई बात कहण लाग रही हूँ, रोज रोज क्यों मांगो हो? एक के बार अपना हाथ मार लो। तू मन्नै न्यूए लगा रही है के सहज सहज करके जड़ खोदण लाग रहा हूँ। एक कदम पेड़ के ऊपर पहुंच के फल तोड़ूंगा ना, तो ऊपर तै पड़ जाऊंगा। वा बात तो ठीक सै बाबू थारी, लेकिन मैं जो कहण लाग रही हूँ, उस पे भी गौर करो। सोने की अंडा देण वाली मुर्गी का सबनै बेरा होवै है, कदे कोई थारे तै पहला हाथ साफ कर जा अर तम हाथ मसलते रह जाओ। तू पागल सै के? कच्ची गोलियां खिलाड़ी कोन्या तेरा बाबू, दुनिया देख राखी है मन्नै। देख लो बाबू, मैं तो थारे भले के लिए ही कहूँ हूँ, वही बात हो जाएगी नहीं तो। अक सांप निकड़ गया, फिर लाठी पीटने का कोई फायदा कोनी होंदा। तन्नै सोने का अंडा देण आली मुर्गी कहावत तो बता दी, उसकी पूरी कहाणी का बेरा भी है तन्नै? उसके मालिक नै उसका पेट काट दिया था लोभ के मारे। हाथ में के लाग गया? कुछ ना। तो सबर राख, सबर का फल मीठा हो है। तू चिंता मतना करे, सहज सहज सारे काम हो जाएंगे। ठीक सै बाबू। चल कोई अच्छी बात है, हो जा तो। करूंगा और किते तै रुपया जुगाड़, तू चिंता मतना करे, पर थोड़ा हाथ खींच के रखा कर बेटा। ठीक है बाबू। बोल भाई, क्यां तै ल्याया छात पे बुला के? बात करनी थी तेरे तै माँ। कर ले बात, नीचे नहीं होवै थी बात। मेरा मामा आया था? हाँ, आया था। के करण आया था भी माँ? क्यों, बाण नहीं ब्याह रखी उसनै आड़ै, आ नहीं सकदा वो? तो राजी खुशी सौ बै आओ, रपिये लेके जाने की कौन सा तुक बना है? क्यों, तेरे बाप के कमाई के थे अक तेरी कमाई के थे? मेरी और मेरे बाप की कमाई के थे, ज्याए तो पूछूं। तो मन्नै दे दिए अर पाड़ ल्यो पुंजड़ मेरा, देऊंगी मैं तो। तू गलत करण लाग रही है माँ, सही बताऊं हूँ। के गलत कर दिया? तेरी लुगाई कोनी देंदी? कद से पूछा हुआ रपिये, उसने जाए तो साल भर हो जा है, कदे उफ भी कोनी करती तेरे आगे। तू तेरी बहू के घणे बड़ाइयां के पुल ना बांधे, वो तो तले तले रपिया धकावै सै। अर मैं रपिया दूं मेरे भाइयां नै सबकै स्यामी, तो भुंडी लागू सूं, वा दिखै कोनी। माँ, खुद की गलती लुकाण खातर उसनै बीच में ना घसीटै। अर मन्नै बाबू नै एक फैसला लिया है। के फैसला ले लिया भाई? जो जमीन है ना, वो मैं मेरे नाम करा के आऊँ, बाबू भी राजी है इस बात में। अच्छा, फिर तो तू और तेरा बाबू ए रहोगे इस घर में। के हिम्मत होगी थारी नाम करवाण की जमीन? तो जमीन मेरी है माँ, आज नहीं तो काल। मैं नहीं हूँ इस घर में, मेरी कोई बूझ कोनी। नू बता, कद बूझ कोनी करी? अर कहण लाग रहे तेरे स्यामी, अक बाबू नै कही है। कोई बात ना बेटा, मैं भी आड़े सूं अर थम भी बाप बेटा आड़े सो। करवाओ देखां जमीन नाम, मैं देखूं तमनै नाम करवाणियां नै। तो तेरे दिक्कत क्यों रही, मेरे नू समझ में ना आ रही माँ। तेरै के दिक्कत सै? या जमीन तेरे नाम चढ़वाण लाग रहा तू। या जमीन तड़के तू मेरे मामर के पूज देगी, फेर के बचा हमारे? फेर पूज दूंगी तो तेरा के दुख सै? तेरे खातर तो सै सब किमे। मैं तो करा के आऊं। अरे इसी बावली बूच कोनी मैं, जमीन पूजूंगी उनकै खातर। आ कहूं, कोई बात ना, थमे जामे थारी माँ के। बोल बेबे, के कहो थी? भाई, कहूँ के थी, मन्नै तो तू ज्यातै बुलाया है। बाप बेटा न्यू कह सैं अक उस जमीन नै म्हारै नाम करवावांगे, फिर मेरे के हाथ आवैगा? फिर तू के बोली रे? मन्नै तो न्यू कही सै, मैं तो कोनी करवाण दूं, थारी चालेगी। कती सही करा बेबे, एक बात बता। हाँ। या जमीन सै ना तेरे धोरै? हाँ। जब तेरी पूछ हो रही सै, एक बार हाथ में तै लिकड़गी, ते तेरी पूछ खत्म, तेरी खराब माटी। सही कहा भाई तू, ये तो इब्बे न्यू सोचै हैं अक हम साबत कुणबा एक बलना सां, अर इसका ऐसा काम कर द्यां, बासे पाणी प्यावां इसनै। तू कुंडू की बाण सै, तेरे तै समझाण की जरूरत कोन्या अक किस तै किसा पाणी प्याणा सै। जब तई पैसा अर पावर हाथ में सै ना, जब तई इज्जत सै, पाछै कोई ना बूझता। याए तो मैं सोचूं हूँ, पर इब आगे करूँ के? मेरे दिमाग में ना आ रही बात। ये तेरे तो ही बताने की जरूरत सै के? देख तू, सलाह कोई चक्कर भी हो, बैठा दे सारयां नै कूणा में। ठीक सै भाई, इब तो फेर मेरी ही चालेगी, मैं करवाऊँ इनका जमीन नाम, टेंशन ना करे तू। मैं भी न्यू चाहूँ बेबे, अब तेरी खराब माटी ना हो। हाँ। तेरी चौधर न्यू की न्यू बनी रहे, नाम मत करा दिए बस। ना भाई, बावला हो रहा है, बस मैं चौधर ए नहीं जाण देनी चाहिए मेरी, ठीक है? चौधर तो मेरे हाथ में रहनी चाहिए। और तेरे ली बात सै, जो चौधर चली गई, फेर के सै, फेर तो मन्नै ये कुत्ता बा में भी ना समझे। जीना ही खराब हो जाएगा। रोटी भी दूभर हो जाएंगी, बांस आण लग जाएगी तेरे में ते। ठीक है भाई, चिंता ना करे तू, करूँगी कोई ना कोई कांड इनका। ठीक सै। बाबू, माँ तो कोनी मानदी, नू कह मैं कोनी होण दूँ थारे नाम जमीन। अरे तेरी माँ ने के बेरा, बाप की जमीन बेटे के नाम होगी। या बात वा तो कोनी समझदी। माँ का तो बेरा नी के फितूर बैठ गया है। थम चिंता ना करो, तू कद चालेगा, उसे दिन मैं नाम करा आऊंगा। थम जद कहोगे मैं जद चाल पड़ूंगा। तो बाबू, जे नाम करवा का तो मैं भी मेरा हिस्सा लूंगी। ये छोरी कौन सा हिस्सा लेण लागी? क्यों, लेती क्यां तै कोनी? कौन सी छोरी सै जो हिस्सा कोनी लेती? मैं तो मेरा हिस्सा लेऊंगी, मन्नै ना बेरा। इसके न्यारे फांस रे बाबू, देख ले। ना तो फेर मन्नै माँ तै बताणी पड़ेगी, नू देख लियो। करड़े काम होगे बाबू। तो बेटी, तेरा ब्याह करांगे, कितने खर्चे लागेंगे? तो बाबू, या ही तो बात कहूँ, कल नै ब्याह करोगे, के बेरा उसका किसा ब्योंत होगा, तो मेरा हिस्सा होगा तो कम से कम मेरा भी दबदबा रहोगा मेरे सासरे में। भाई, मैं तो धर्म संकट में फंस गया रे। तम फैसला कर लो, कौन से का नाम करानी है? जमीन तो मेरे नाम आओगी बाबू। कौन से का के मतलब है? इसका हिस्सा इसका रहोगा और मेरा मेरा रहोगा। मैं नू थोड़ी कहूँ अक सारी मेरे नाम करवा। फिर ये नई लड़ाई गल है गाम में। कित्ते कुछ ना होता बाबू, जणू तो सारे गाम के तन्ने पूछण आओगे, अक तन्ने तेरी छोरी ते हिस्सा दिया कि ना दिया। तो बेटी, एक बात बता, काल नै हम मर जावांगे, तड़के तेरे बालक टिक्कर भी होंगे, उनका भात रहे, छुच्छक रहे, सारा काम तो यो करेगा, जमीन तो इसके रहनी चाहिए। ठीक सै, ले लेगी हिस्सा, पाछै मैं कोनी करूंगा किमे भी इसका। हाँ ठीक सै, मत करिए, मन्ने जरूरत भी कोनी, मन्ने तो हिस्सा ही दे दियो बस। भाई डिम्पल, पाछै गाम गाल भी देगा। गाल तो देगा, इब के करां? नी नै माँ कोनी मानदी, नी नै या कोनी मानदी। नू तो नू भी होया करे, अक माँ बाप के होते हुए छोरे का जमीन नाम उतर ए कोनी सकती, वा बड़ी तरवा दोगे थम। वो हमारी मजबूरी है, वा जीण कोनी देंदी हमने। रहण दो। तन्नै नू बेरा है, उस दिन मामा क्यां खातर आया था, पीसे लेण खातर। फिर? फिर के, तड़कै नै या जमीन नाम उसके करवा देगी, के रह जाएगा अपने? इतनी तो पागल ना है माँ, ठीक है, और करवाओगी तो करवाए जागी, मन्ने कोई मतलब ना इन बातां तै। वो तो सब किमे उन्ने का दिखा देगी, तो थारे पे के बचेगा? तो फिर जबे तो कहूँ, दे दो हिस्सा, बांट दो इब्बे। माँ भी ना बोलेगी फिर फालतू। मन्ने तो बेरा कोनी भाई, फैसला कर लो थम दोनों। बाबू, फैसला तो हो ही रहा है, जद या ना मानती तो इसके भी नाम करानी पड़ेगी। ठीक सै भाई, भलाई भी इसे में ही है, तू अपना हिस्सा ले ले, और मैं के लेके भाजू इसे नै, रवे तो आड़े गा। बस नुए तो कहूँ, सासरे में नू रह रहोगे अक भाई इसका भी हिस्सा है उड़े, कोई ना किसी के हिस्से के भरोसे बैठा। ठीक सै, काल नै ब्याही जाएगी, मुआवजे आओगे, तेरे गेल गेल हांडांगे हम ही। हांडना पड़ेगा, मजबूरी है, के कर सकां? जमीन जमीन में हिस्सा लेगी, घर में भी। तो बाबू, हिस्सा तो सबके का होगा। ले। न्यू थोड़ी ना जमीन जमीन दोगे, घर का भी तो बराबर हिस्सा होगा। और जै भी इसा हिस्सा बांटण का डर लागे है, तो होते घेटी में गूठा दे देते, जरूरी थी छोरी जामणी? ठीक सै भाई, इसका हिस्सा नाम करा दो। ठीक सै, तो परसों चाल पड़ियो। कोई बहाना भी ढूंढोगे, अगली नू कहेगी घर तै बाहर की जाओ। घर तै बाहर? इस पे तो भरोसा करा है माँ, या कह देगी। कुछ ना, मैं ये कह दूंगी कि मेरे किसी फ्रेंड का ब्याह, उड़े जाऊँ, मैं एकली में जाऊँ कोनी। बहाने बतेरे हैं बाबू। ठीक सै तो। इतने ना पीछे पीछे हांडती माँ। मैं नंबरदार तै बात करूँ हूँ। ठीक सै, कर लियो। मधु ए। हाँ माँ। ले आज रोटी राटी मैं बना लूंगी, तेरी आसां कोन्या नै। आराम कर ले, जा खा जा। ना माँ, गोली ले ली थी, थोड़ा बहुत आराम। मैं बना लूंगी, जाओ तुम। वो छोरा फेर चिल्लाओगा, न्यू कह देगा, माँ उस बहू की आसां कोन्या, तू नी बना लेंदी रोटी, जा कर ले आराम। माँ, फिर मेरे होंदे सोंदे थम रोटी बनांदे के अच्छे लागोगे? ए, अच्छे लागण ने मेरा हड्ड पाट रहा है, एक आधी बता करे सकूं हूँ, ऊ तो मैं पानी का गिलास कोनी पींदी। जा। बना लूंगी मैं आपे। ठीक। और दवाई ले ले, सो जा थोड़ी बहुत देर। बुआ, ये सारे एकदम कुकर मर गए, के हो गया इनके? भाई राजवीर, थारे तै तो के लको है, मन्नै इनती जहर दे दिया। मेरे गेल टिगलीबाजी कर रहे थे सारे, हम न्यू करांगे, हम न्यू करांगे, अर माँ नै बेरा भी ना लागण देवां। मेरो उठ गया छो, दिमाग खराब कर दिया मेरा इननै। फिर मन्नै इनती सारे ती जहर दे दिया, सारे खा के मर गए ये। स्याणा, इब किसे नै सच्चाई का बेरा पाटेगा तो बुआ, तू तो कोनी बचे। डट जा तू, सारी हाण ये बात ना करया कर। बुआ का साथ देणा चाहिए आपणे इस टाइम पे। तो स्याणा, मैं भी तो यही बात कहूँ हूँ, ये मार तो दिए बुआ नै, लेकिन गाम राम नै बेरा पाटेगा तो फिर के होगा? भाई, इब तो थम देखो। तू चिंता ना कर बुआ, मेरे धोरै एक प्लान है, अर तेरे किम्मे कोनी होगा। प्लान? के प्लान सै? प्लान के था, यो ही है, कुकर में मरोड़ी छिपकली गेर देंगे our new कह देंगे, सारां नै खाणा खाया ना, खाणा में जहर था अर बुआ थी बरती। हाँ। सही है यो तो। यो सही है, अर इस तरह बुआ तेरी भी टेंशन खत्म। अर ये तो गए। और मैं न्यू कहूँ थी, तेरा बाबू क्यां तै कोनी आया भाई? वो भी बुलाया था मैंने, समझदार था वो। उसनै किमे काम हो गया था बुआ, जाणा जरूरी था। हम आगे। अर एक काम करिए, तू म्हारे गेल चल। चल पड़िए। गेल चालूं? फिर भाई, गेल तो जब चालूंगी ना, जब इनका दाग दूग आला काम हो लेगा, इतना क्यूकर जा सकूँ हूँ भाई? ठीक सै बुआ, मैं मेरला काम करूँ हूँ अर तू कर दे अपणा ड्रामा शुरू, कदे गाम आळां कै शक हो जा। ठीक सै। बाकी हम तेरे गेल हैं बुआ, तू टेंशन ना ले, ठीक सै? ठीक सै बेटी, मेरे गेल रहियो, ना तो मैं एकली फंस जांगी। कोनी फंसण दे तन्नै बुआ हम, जद हम रहे ना तो तेरे पै आंच भी कोनी आण दे। चल, अर आगे दिख मत जाइए मन्नै, लिकड़ घर तै। भाई, मैं कड़ै जाऊंगी? मेरे लखै कुएं में पड़, किसे रेल तलै जा कट के मर जा, मन्नै ठेका ले राख्या सै तेरा? अरे भाई, तू मेरा वो ही भाई है के, जो आके मन्नै न्यू कहा करदा, मेरी भाण बाणिया बरगी है, मेरी भाण की चौधर है घर में। आज मेरी सारी चौधर खत्म कर दी तन्नै। उस टाइम तेरे धोरै रुपये होया करते, इब तू करोड़पति ना रह रही, कंगाल हो रही है, कंगाल। फिर वो कंगाल भी तो भाई मैं तन्नै बणाई हूँ, जब तो मेरा सारा सब के मैं तन्नै अपणा नाम करवा लिया, अर आज मेरे धक्के मारण लाग रहा। क्यों भाई, आज मैं इसी भूंडी लागण लागी तन्नै? अर भाई मन्नै न्यू बता, वो तेरी सारी बात झूठ थी के? जो न्यू कह था मैं तेरे पे केस कोनी होण दूं, तन्नै जेल कोनी जाण दूं बेबे, मैं खड़ा तेरे गेल। अरे सब के में झूठ था, मन्नै तेरे तै कदे लगाव ना रहा, मन्नै लगाव था तेरे पैसा तै, तेरी दौलत तै, तेरी जमीन तै। जा, चली जा आड़े तै, इस घर में भी कोई कोना तेरा। भाई। चली जा ने। आई भाई की बच्ची, लिकड़ जा। धक्के मारने पड़ेंगे के? अर आ मत जाइए आज के बाद। उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे लाड करणिए मर गए। उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे लाड करणिये मर गए। राम राम जी सारयां नै। तो वीडियो तो हमी नै देख ली भाई, इसमें हमी नै के दिखाण की कोशिश करी है, अक लालच जो आज के जमाने में सबसे बुरी बला है भाई। अरे क्यों करण लाग रहे हो, के साथ जावैगा? यो तन आया था अर लुटिया में घल के राख जावैगी बस, कुछ कोनी होणा। जो कुछ कमाणा है ना, संस्कार, इज्जत, प्यार, प्रेम, वो कमाओ वो। Our new कहा करें भाई, यो जमीन का लालच तो इतना होण लाग रहा है आज का टाइम में भाई, अक इसतै ज्यादा किम्मे भी कोनी दिखदा लोगां नै। भाई नै भाई मारण लाग रहा है, भाण नै भाई, माँ बाप नै, मतलब इसने इतने अनर्थ हम देखण लाग रहे हैं इस दुनिया के अंदर। अक भाई न्यू करां यार, क्यों है यो कलयुग, के के करके दिखावैगा? तो भाई यो लालच छोड़ दो और आपस में रहो। हमी नै देख ही लिया पिंकी में के बणी, सब कुछ खत्म हो गया उसका, और हासिल के होया? कुछ भी नहीं। तो फिर किस चीज का घमंड है भाई, क्यों करण लाग रहे हो? म्हारी वीडियो तै अगर एक का भी सीख लाग है तो म्हारी या बनाणी कामयाब हो जाएगी भाई। लालच मत करो, सबके साथ मिलजुल के रहो। जय हरियाणा, जय भारत।